बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप लोग? जो नए आए हैं मेरे चैनल पे उनको खुश आमदीद कहता हूँ, और जो पुराने हैं उनका शुक्रिया अदा करता हूँ कि वो रोज़ाना अपना कीमती वक्त निकाल कर मेरी वीडियो को देखते हैं, लाइक करते हैं सब, और उन्होंने सब्सक्राइब किया हुआ है। जो नए आने वाले हैं उन्होंने भी सब्सक्राइब किया है, और जिन्होंने नहीं किया उनसे रिक्वेस्ट है कि कर लें। मेरा चैनल उन लोगों के लिए वैसे है जो कि आगे बढ़ना चाहते हैं, जो कुछ सीखना चाहते हैं, जो समझना चाहते हैं, जो इन हालात से थोड़े से मजबूर हैं, तकलीफ़ में हैं, और वो उन हालात से बाहर निकलने के लिए इधर उधर तगो-दौ कर रहे हैं। देखिए, पाकिस्तान के इकॉनमी के हालात बेइंतहा ख़राब हैं। किसी एक बंदे की भी कमाई उस काबिल नहीं है कि जो वो अपना गुजारा सही तरीके से कर सके। हम जो हैं वो मिडिल तबके से ताल्लुक़ रखते हैं। हम जो हैं वो गरीब ही समझ लीजिए कि हमारे लिए हालात को काबू करना बड़ा मुश्किल है। ऐसे में रोने के बजाय हमें कोई रास्ते ढूंढने पड़ते हैं। रास्ते हमें ढूंढने चाहिए भी, और हम ये हमारा हक है कि हम कमाएं भी, और अपने जो गुजारा है उसको अच्छे तरीके से करें, खुशहाल ज़िंदगी गुजारें। उसके लिए हमें बहुत सारी चीज़ें देखनी पड़ती हैं, समझनी पड़ती हैं, और उसके लिए ही मेरा ये चैनल है कि चलें, जो लोग अपने नेट को फालतू चीज़ों में बर्बाद नहीं करते, वो इस किस्म के चैनल्स देखते हैं, जैसे कि ऑनलाइन अर्निंग और इस तरह की चीज़ें देखते हैं, उनके लिए मेरा चैनल बहुत ज़्यादा मज़ेदार होगा। और जो लोग नहीं देखते, जिनके पास इन चीज़ों के लिए वक्त नहीं है, और वो कुछ फालतू चीज़ें जो हमारी निगाह में फालतू हैं वो देखते हैं, तो फिर उनके लिए मेरा चैनल बिल्कुल भी नहीं है। मेरा चैनल जो है वो उसमें 3 चीज़ें हम रोज़ाना की वीडियोस में हम बयान करते हैं। सबसे पहले मैं ट्रेडिंग की बात करता हूँ। ट्रेडिंग की मैं इस तरह आपको बताता हूँ कि सपोर्ट और रेजिस्टेंस बताता हूँ ज़्यादातर, और साथ ये भी बताता हूँ कि हमें आज करना क्या चाहिए। देखें, ये मेरा जो चैनल का जो ये पोर्शन है अपना ट्रेडिंग के बारे में, उसमें मेरी कोशिश ही होती है कि एक ऐसा शख्स जो कि नाबल्द है, ट्रेडिंग से बिल्कुल कुछ नहीं जानता, लेकिन कमाना चाहता है और ट्रेडिंग में आ गया है, ट्रेडिंग में वो एंटर हो गया है और उसको समझ नहीं आ रही। बहुत सारे लोग चार्ट से समझा रहे होते हैं, बहुत सारे लोग बड़ी बड़ी अजीब तरीक़ों से बड़े बड़ी टेक्निकल वर्ड्स बोल रहे होते हैं। ओके, दैट्स वेरी नाइस। वो उनके लिए है जो कि ऑलरेडी सीख चुके हैं, और जो पढ़े लिखे भी हैं, जो इकोनॉमिक्स को भी समझते हैं, फंडामेंटल न्यूज़ को भी वो अपना एनालाइज कर सकते हैं, उनके लिए है। लेकिन जो बेचारे कुछ भी नहीं जानते और वो जान भी नहीं सकते, बड़ी कोशिश भी करने, तो उनको इकोनॉमिक्स तो नहीं आएगी, तो लिहाजा वो आहिस्ता आहिस्ता तो खैर उनका भी एक जहन खुलता चला जाएगा, लेकिन वो काफ़ी अरसा लगेगा, तब तक वो बेइंतहा नुकसान कर चुके होंगे। तो उस नुकसान से बचाने के लिए मेरा चैनल है कि मैं उनको आज की ट्रेड के बारे में बता दूं। वो हो जाता है तो वेल एंड गुड। तो आज हम शुरू करते हैं नैस्डैक से। तो 15,225 पर नैस्डैक इस वक्त जो है वो चल रहा है। 15,140 इसकी पहली सपोर्ट मेरी निगाह में है, फिर 15,020 तक इसकी दूसरी सपोर्ट है। तो यहाँ पर हम बाइंग में ही बैठेंगे। वैसे इसका जो रेजिस्टेंस है वो 350 और 360 के दरमियान पहली रेजिस्टेंस मुझे समझ में आती है, तो वहाँ से हम सेलिंग में बैठेंगे। नीचे से सपोर्ट की तरफ से हम बाइंग में बैठेंगे, और ऊपर से हम सेलिंग में बैठेंगे। वैसे कल जो है वो जो रेट चल रहा था रात को, वो 15,181 था, और देखें प्रॉफिट टेकिंग इसमें काफ़ी हुई है, लेकिन अब इसको थोड़ा सा नॉर्मेलिटी की तरफ आ जाना चाहिए, और फिर देखते हैं कि क्या होता है। ऑयल जो है वो 92.45 पर है। वैसे तो ट्रेंड बुलिश होना चाहिए, लेकिन यह है कि हम 92.80 और 93 पर हम इससे सेलिंग में बैठेंगे। रिट्रेसमेंट में हम कुछ फ़ायदा उठाने की कोशिश करेंगे, और 90 अगर ये 91 तक आता है तो फिर हम इसे बाइंग की तरफ भी देख सकते हैं, लेकिन बड़ी एहतियात से देखिएगा। देखें, एसएल लाजमी लगाइएगा। एसएल आप होंगे अमीर होंगे,
آپ کے پاس فنڈز کافی ہوں گے، لیکن میری ہر ٹریڈ میں آپ کو یہی بتاتا ہوں کہ خدارہ ایسے لازمی لگائیں، چھوٹا نقصان لے کر اپنے آپ کو بڑے نقصان سے ضرور بچا لیں۔ بڑے لوگوں کو بیڑا غرق ہوتے میں نے دیکھا ہے، بڑے لوگوں کو بڑے بڑے فنڈ اجاڑتے دیکھا ہے، اور اس کے بعد ٹریڈنگ کو سے نفرت کرتے دیکھا ہے۔ یعنی ایک اپنا راستہ انہوں نے اپنے ہاتھوں سے اپنی بے وقوفیوں سے ختم کر لیا۔ اب گولڈ کی بات کرتے ہیں تو 1932 پہ گولڈ کی مارکیٹ اس وقت چل رہی ہے۔ جو لو تھا کل کا وہ 1922 تھا اور ہائی 1934 تھا، جو کہ میں نے آپ کو بتایا تھا کہ یہی ریزسٹنس ہوگی۔ کل کی ویڈیو آپ دیکھ لیجئے گا۔ اب آج کے دن ہم نے کیا کرنا ہے، سپورٹ جو ہے وہ آج 1924 ہے، اور اس کا جو ریزسٹنس ہے وہ 1946 ہے، یعنی 1924 پھر 1916، یہ دو ہم نے سپورٹس نکالی ہیں، اور اگر ان پر آتا ہے تو ہم اسے بائنگ میں لیں گے، ہم اسے سیلنگ میں نہیں لیں گے۔ سیلنگ میں نہیں اس کو ترجیح دوں گا، تھوڑا سا نیچے سے آنے دیں تو بائنگ کی طرف بیٹھیے گا، زیادہ تر چانس اس کا اوپر جانے کا ہی ہے۔ لیکن بائنگ میں بیٹھنے سے پہلے آپ نے بڑا کچھ سوچنا سمجھنا بھی ہے، اور وہی بات کہ ایسل لازمی لگانا ہے۔ پھر ہم آتے ہیں اپنے دوسرے سیگمنٹ کی طرف، جس کا جو فزیکل گولڈ کے بارے میں۔ تو گولڈ 1000 روپے بڑھ گیا ہے، اور وہ کیوں بڑھا ہے وہ آپ کو پتہ ہی ہے کہ میں کافی دنوں سے آپ کو بتا رہا تھا کہ ٹیکس میں جو ٹیکس لگنے کا چانس ہے وہ بڑا کلیئر ہوتا جا رہا ہے، اور لوگ کیوں بیچیں گے جب ایک تولے پر ٹیکس جو ہے وہ تقریباً 34-35 ہزار روپے لگنے کا امکان ہو، تو وہ کس لیے بیچیں گے؟ کچھ لوگوں نے اپنے بچوں کے لیے جمع کیا ہوتا ہے، اور وہ کہتے ہیں چلو یار یہ بیچ کے نا جب سستا ہوگا تو خرید لیں گے، تو سستا ہونے کا چانس تو پھر ختم ہو رہا ہے۔ تو اس لیے جو سیلرز ہیں وہ کم ہو گئے ہیں، بائرز کچھ زیادہ، ان کی تعداد کچھ زیادہ بڑھ گئی ہے۔ حالانکہ میرے خیال کے مطابق اس وقت سونا کم ہونا چاہیے، وہ انٹرنیشنل مارکیٹ بھی کوئی اتنی زیادہ نہیں اوپر ہوئی، اور ڈالر بھی ہمارے ملک میں سٹیبل ہو گیا ہے، نیچے آ گیا ہے۔ تو پھر کیا وجہ ہے کہ یہ نیچے جو ہے وہ گولڈ نہیں آ رہا؟ تو اس کی وجہ یہی ہے کہ آپ کا سیلر جو ہے وہ کم ہو گیا ہے، یہ ٹیکس کی خبریں سننے کے بعد۔ تو یہ بڑھنے کا بھی امکان ہے۔ پیس کا ریٹ 2,20,360 روپے میں بائنگ، 2,21,360 روپے میں سیلنگ۔ پیس جو یہ تو میں نے بتا دیا، روے کا 2,18,360 روپے میں بائنگ، 2,19,360 روپے میں سیلنگ۔ یہ آج کے ریٹس ہیں۔ اب ہم آتے ہیں امپورٹنٹ کرنسی ریٹس کی طرف۔ تو ڈالر 296 روپے 10 پیسے میں بائنگ، 299 روپے میں سیلنگ۔ پاؤنڈ 375 روپے 50 پیسے میں بائنگ، 379 روپے میں سیلنگ۔ یورو 322 روپے میں بائنگ، 325 روپے میں سیلنگ۔ آسٹریلین ڈالر 198 روپے میں بائنگ، 200 روپے میں سیلنگ۔ کینیڈین ڈالر 220 روپے میں بائنگ، 222 روپے 20 پیسے میں سیلنگ۔ درہم 81 روپے 70 پیسے میں بائنگ، 82 روپے 50 پیسے میں سیلنگ۔ ریال 78 روپے 70 پیسے میں بائنگ، 79 روپے 50 پیسے میں سیلنگ۔ قطری ریال 81 روپے 28 پیسے میں بائنگ، 81 روپے 98 پیسے میں سیلنگ۔ عمانی ریال 770 روپے 79 پیسے میں بائنگ، 778 روپے 79 پیسے میں سیلنگ۔ بحرین دینار 799 روپے 45 پیسے میں بائنگ، 797 روپے 45 پیسے میں سیلنگ۔ چائنا ین 40 روپے 72 پیسے میں بائنگ، 41 روپے 12 پیسے میں سیلنگ۔ کویتی دینار 968 روپے 30 پیسے میں بائنگ، 977 روپے 30 پیسے میں سیلنگ۔ ملیشین رنگٹ 63 روپے 21 پیسے میں بائنگ، 63 روپے 81 پیسے میں سیلنگ۔ یہ ہیں آج کے ریٹس، اور اسی کے ساتھ آپ سے اجازت بھی چاہتا ہوں۔ اپنا اور اپنے گھر والوں کا بے انتہا خیال رکھیے گا۔ انشاءاللہ رات کو پھر ملاقات ہوگی۔ اللہ حافظ۔